हमन अलग-अलग परीक्षा के बात करत आए हवन, जेमे हमन ला सफल होना है। जीवन में यदि हमन ला पदोन्नति पाना है, सबो झन ला पदोन्नति बने लागथे। हमन सब वृद्धि चाहत हन, हमन चाहत हन धनराशि में वृद्धि अउ हमर व्यापार बढ़े। पदोन्नति अउ प्रगति चाहे में कोई बुराई नो है। मोर विचार ले बड़ कठिन होथे कोनो चीज बर मेहनत करना, यदि आप कभो इनाम के आशा नहीं करथो। फेर ये समझना जरूरी है, हमन जब भी परमेश्वर ला हमर तरक्की करे बर कहन, विशेष तौर ऊपर जब हमन चाहत हन परमेश्वर हमन ला इस्तेमाल करे अउ हमन ओला इस्तेमाल करे बर कह रहथन पहिली ले ज्यादा, तब हमन ला ये समझना है कि हमन ला परखे अउ आजमाए जाही हमेशा। परमेश्वर कभो कोनो बुरे चीज ले हमर परीक्षा नहीं लेथे। कतेक घांव ओ होएल देथे अनुमति, अउ कतेक घांव व्यवस्था घलो करथे ओ चीज के। हमर जीवन में बड़ अकन चीज के घटित होए के, ताकि वो हमर ऊपर काम करके वो चीज मन ला बाहर निकाल सके, जेला निकालना जरूरी है। याकूब 1 में कहे गए, हर तरह के परीक्षा में जानत होए बने रहो कि विश्वास के परीक्षा ले धीरज शुरू होथे। जैसने कि मैं ह कहे रहूं, परीक्षा के कारण धीरज पहली मोर में अउ बड़ कुछु शुरू होत रिहिस। ध्यान देवो कि हमर म अइसने बड़कन चीज होथे, जेकर बारे में हमन बेखबर होथन। तेकर सेती प्रतिकूल चीज मन से तब तक गुजरथन, जब तक हमन उ स्थिति में नहीं पहुंचथन, जिहां हमन परमेश्वर के तरीका के काम कर सकन। मैं अलग-अलग परीक्षा के बात करे रहे हूं, मोर विचार ले बड़ अकन बड़े चीज रहे है। काली मैं प्रतिकूल चीज मन में से गुजरे के बात करे हूं कि ओकर से दूर भागे के बजाय हमन ला अपन जीवन के समस्या के सामना करेल चाही। कइसने दाऊद युद्ध के मैदान डहार भागे रिहिस, ओकर से दूर नहीं भागे रिहिस। अउ कुछ अउ बने बात, आज मैं आपसे माफी के परीक्षा के बारे में बात करेल चाहत हूँ, काबर कि आज यहाँ बैठ के निसंदेह आपसे बात करत हूँ, वैसने आप करा कुछ परिस्थिति आही, कतेक घाव बड़ ज्यादा आही, जब लोग मन आप ला आहत करही या ऐसे कुछ करही, जे आप ला बने नहीं लगही या वो आप ला समझाही नहीं, ना ही समझही। जब आप ओकर से वैसने आशा करहू, आप ला निराश करही। कतेक घाव लोग मन संग धोखा भी होथे। मोला ओला यहूदा के चुम्मा कहिना बने लागथे। यहूदा हा यीशु ला धोखा दे रिहिस, फिर भी यीशु हा ओला माफ कर डारे रिहिस। जब हमन माफी के बारे में बात करथन, अइसने संदेश होथे, जेला हमन अक्सर सुनथन, अइसने जेकर हमन ला हमेशा जरूरत होथे, फेर अउ फेर अउ फेर अउ फेर, काबर कि उ शायद सबले कठिन काम मन में से एक है, जे हमन करथन। हमन ला उचित नहीं लगथे कोनो ऐसे इंसान ला माफ करना, जे हा हमन ला व्यथित करे हे। अउ हमन ला ये सोचे के प्रलोभन होथे कि ओला ऐसे कैसे जाल दे सकथों भाई? आप ला ओकर सजा के बारे में चिंता नो करना है, आप ला अपन बारे म ज्यादा चिंता करे के जरूरत है। मोला अइसने कहना बने लगथे कि यदि कोनो पहिली ले आप ला ठेस पहुंचा चुके है, तो जीवन के आगू 10 बरस खुद ला आहत करत होए झन गुजारो, ओकर आप ला ठेस पहुंचाए के कारण। तेकर सेती जब आप दूसर ला माफ करथो, असल म आप अपन ऊपर अनुग्रह करथो। असल में अतका जरूरी नहीं होथे, आप अपन ऊपर अनुग्रह करे होथो। मोला सुरता है, एक ठन सर्विस में बैठना गिरजा में एक मंगलवार के रात, बड़ बरस पहिली मैं शायद उ बखत अपन गिरजा के आगू कतार के दूसर सीट ऊपर बैठे रहूं। रात पादरी ह कहिस कि माफ न करे के बारे में सिखाए वाले है, तब मैं ह सोचेंव, मोला माफ करे म समस्या नहीं होथे। मैं ह पवित्र आत्मा ला कहत सुनेंव कि हव, तुमन ला होथे जॉयस, होथे। तब मैं ह, फिर मोला सुरता नहीं है कि मैं कोनो से नाराज हूँ। फिर जब पादरी सिखात सिखात रिहिस, परमेश्वर ह मोला बताइस एक दू ठन अलग-अलग बात, जेमे से एक मोला बाद म महसूस होई कि मोर जीवन म अउ मोर बड़े लइका के, मोर लइका के एक ठन बड़े-बड़े समस्या रिहिस मोर संग। फिर उ अइसने चीज रिहिस, जे बड़ समय ले मौजूद रिहिस, तेकर सेती मैं ह ओला जीवन के एक ठन हिस्सा मान ले रहेंव अउ ओकर संग निपटारा नइ करे रहेंव। मोला लोग मन बर कतेक घांव चिंता होथे, काबर कि हमन अतका आदी हो जाथन अपन में उ बात के कि कतेक घांव हमन ओकर होए के बारे में अनजान होथन या समझ नइ पाथन कि ओकर संग निपटना कतका जरूरी हे। तेकर सेती आज मैं ह खाली आप ला माफ करे के अहमियत के बारे में सिखाहूँ, फिर ये भी सिखाहूँ कि आप कइसने पहचान सकथव माफी ला भई, और माफ ना करे बर अपन दिल में ऐसे कतेक काम है जे हमन करथन। यदि हमन म हमन ह कोनो ला माफ नइं करे होतन और हमन असल म घलोक नइं सोचथन कि हमन ह कोनो ला माफ नइं करे हवन। फेर यदि आप अपन म ये काम करत देखव, जेकर बारे में आज मैं आपसे बात करत हंव, तब वो आप बर एक ठन संकेत होही कि आपके दिल में कुछ गलत हे। ददा, मैं कृतज्ञ हंव, आज जैसे जैसे वचन के प्रचार होही, लोग मन ओला समझही। ओमन जेमन कतेक कतेक घांव माफ करे ऊपर प्रचार सुनिस, मोर बिनती है कि हमन ला हमर दिल के उ बात बतावव, जेमन ला उहाँ नइं होएल चाही। हमर मदद करव कि हमन आपके सामने ओला कबूल करन अउ उ करन जे सही हवय। कतेक संबंध में ऐसे अवस्था होथे कि हमन कोनो इंसान संग मितान बन के रहन के कोशिश करथन, फिर हमन ला ओकर से परेशानी होत रहिथे। सबो के जीवन में कुछ अइसने लोग होथे, जे बालू कागज के जइसने होथे, या ओमन जेकर ऊपर हमन ला अपन चाल आजमाए के मौका मिलथे। आज सुबह प्रचार के बारे में फैसला करे बखत मैं सोचे, मैं सचमुच एकर ऊपर प्रचार नहीं करे ल चाहत हूँ। यदि मोर दिल में कोनो के विरुद्ध कोनो बात है, जेकर संग निपटना जरूरी है, सो मैं ह कहा, "परमेश्वर, मैं नहीं समझता हूँ, मोर मन में कोनो के प्रति माफ ना करे के भावना है। का अइसने कोनो है?" अउ जानथव, अइसे तीन ठन बात जे मोला परेशान करत रहिस, अउ मैं नइं मानथव कि मोर म माफ न करे के भावना है। फिर मोला काम करे ल पड़ही परमेश्वर संग, ताकि मैं माफ कर पावंव उ परिस्थिति में, काबर कि उ अइसने परिस्थिति है जेहा हमेशा, मोर मतलब, जेला हमेशा वइसने रहना है, ओकर बड़े कारण व्यक्तित्व के वइसे होना है। अउ ई कि कतेक घांव आप ला वो इंसान पसंद नहीं आथे, फिर भी वो अइसने होथे, जेकर संग आप ला लगातार रहे ल पड़थे, तेकर सेती आप ला लगातार माफ करे ल पड़थे। अउ देव ओमे से एक नहीं रिहिस, मैं आप ला बताए ल चाहत रहेंव, ना ही उ मोर बच्चा मन में से एक रिहिस। ई अलग परिस्थिति है, जेमे मैं ह खुद ला डाले हूँ। तेकर सेती मैं प्रोत्साहित करे ल चाहत हूँ आप ला कि आपके जीवन म घलोक शायद ऐसे लोग मन होही, जेला आप ला माफ करे ल होही, फेर अउ फेर अउ फेर अउ फेर अउ फेर अउ फेर। पतरस ह पूछिस, "मोला अपन भाई ला एकेच बात बर कतेक घाव माफ करे ल पड़ही?" मैं नहीं जानथौं पतरस ला ई बात कइसने सूझिस। ओह पूछिस, "सात?" पहिली ले शायद सात घाव कर चुके रहिस अउ ओकर से ज्यादा घाव उ नहीं करे ल चाहत रहिस। फिर यीशु ह कहिस, "नहीं, सात गुना 70 बार।" दरअसल बाइबल म सात परमेश्वर के परिपूर्णता के अंक है। सो असल म ओकर कहे के मतलब ये रहिस कि चाहे जतका घाव जरूरी होए, फिर आप ला दिल में, कृपया ध्यान देवव, आप बर बने नहीं है अपन दिल में कइसने भी कड़वाहट, नाराजगी या माफ ना करना रखना, काबर कि एकर से आपके आध्यात्मिकता के बड़ ज्यादा हानि होथे अउ अविश्वसनीय रूप ले ज्यादा। तेकर सेती मत्ती 5:4 में कहे हे, "धन्य है कि ऊ जेकर मन शुद्ध है, काबर कि ऊ परमेश्वर ला देखही।" नीति वचन 4:23 म कहे हे, "सबले ज्यादा अपन मन के रक्षा करव, काबर कि जीवन के मूल स्रोत उही है।" तेकर सेती बड़ जरूरी है हमन अपन दिल ला पवित्र अउ धर्मी रखन। धन्य है ओमन जेकर मन शुद्ध है, काबर कि परमेश्वर ला देखही। का मतलब? मोर विचार ले एकर मतलब है कि आप परमेश्वर ले ज्यादा स्पष्ट रूप ले सुनहू, आप परमेश्वर के उपस्थिति के बारे में ज्यादा संवेदनशील रहू, आप सचमुच ओकर संग साहचर्य के आनंद लूहू। फिर यदि हमर दिल शुद्ध नहीं होथे, तब हमन परमेश्वर संग उचाल के बलिदान करथन, खाली तेकर सेती कि हमन उ घृणित बात ला मन में रखे के चुनाव करथन। का आपका मन में माफ न करना नाव के राक्षस रहिथे? बताओ मोला। का उहाँ एक कड़वाहट नाव के राक्षस हे? काली रात हमन ये निर्णय ले रहेन कि हमन आइंदा राक्षस मन से दूर नहीं भागबो, हमन ओकर डहार भागबो। तेकर सेती मोर कहना है, आप चाहे कतेक घाव सुने हो, मैं शर्तिया कह सकथों, ई कमरा में वैसने लोग मन ज्यादा जेकर दिल में कोनो के विरुद्ध कुछु है, ओकर मुकाबले जेकर दिल में कुछु नहीं है। ई कहे से मोर मतलब आप ला नकारात्मक तरीका ले उकसाना नहीं है। मैं बड़ समय ले ई करत आए हूँ अउ अब तक एक ठन बात जान चुके हूँ, जानथों कि यदि आज ये विषय ऊपर प्रचार करके आपसे ओए पक्ष में प्रार्थना की जरूरत है, प्रार्थना करहूँ, खड़ा होए बर कहूँ, तो बड़ अकन झन अपन सीट ऊपर बैठे होही। मैं आपसे कहल चाहत हूँ मितान कि हमन ला ए बारे में कुछ करल चाही। बाइबल म ई नहीं कहिस कि परमेश्वर आपके दिल के रक्षा करे बर कोनो बड़े दूत भेजही, फेर ई कि ते सबले ज्यादा अपन मन के रक्षा करव, काबर कि जीवन के मूल स्रोत उही हवय। तेकर सेती हमन ला पहिचाने ल सीखना है, जब ई भावना प्रवेश करे के कोशिश करत होय, अउ हमन ला जल्दी ले वो कार्रवाई शुरू करे ल चाही, जे परमेश्वर हमन से करे बर कहिथे। हमन ला अपन दुश्मन बर प्रार्थना करना है, ओला माफ करना है, बात ला भुलाना, ओला छोड़ना, ओ दिल ले निकालना है। एकर का मतलब है? बात ला भुलाए के, ओला छोड़े के, ओ दिल ले निकाले के बड़ा आसान है। ज्यादा आध्यात्मिक झन बनाओ। ओकर मतलब ई है, ओकर बारे में सोचे ल अउ बोले ल बंद करो। बस अतका ही। ओला अपन मन ले हटाओ, अपन मुंह ले हटाओ। आप ला सबो झन ला बताए के जरूरत नो है कि आप संग का करे होए है। आप ला घांव घांव कर रिहर्सल करे के जरूरत नो है। जतका जल्दी ओला भुलाहूं, छोड़ दूहूं अउ ओला त्यागहूं, आप बर ओतेक आसान हो जाही। आप ओला जतका ज्यादा अपन म जड़ पकड़े ल दिहू, आप बर ओकर से छुटकारा पाना बहुत कठिन होही। मैं घुमा फिरा के बात नहीं करहूं, बतावत हूं, यदि आपके दिल में गहराई में बड़ अकन समय ले कुछ कड़वाहट है, अइसने बात है जेकर बारे में आप कतेक बरस ले सोचत आए हो कि उ इंसान ह आप संग का करे हे। बने होही आप लड़ाई के सामना करके बात ले निपट लेव, काबर के अइसे ना करे पर परमेश्वर संग आपके चाल चुरा लिही वो बात। एकर ये मतलब नहीं आप स्वर्ग नहीं जाहू, पर आप परमेश्वर के उपस्थिति के आनंद नहीं उठा सकहू। सुरता रखो, कोनो चीज नहीं जेकर हमन ला जीवन में परमेश्वर के उपस्थिति ले ज्यादा जरूरत है। ओकर उपस्थिति में भरपूर आनंद है, ओकर उपस्थिति में चलव। आश्वस्त करेन कि हमन एला ठीक से समझथन, परमेश्वर के उपस्थिति ओकर से मिले वाले वस्तु नहीं है, ओकर उपस्थिति में भरपूर आनंद है, ओकर दाहिनी डहार अब भी ज्यादा खुशी है। मोला भजन बहुत पसंद है। मोला भजन पसंद है। मोर विचार ले 15 कहिथे, मैं त धर्मी होके तोर मुख के दर्शन करहूं, जब मैं जागहूं तब तोर स्वरूप ले संतुष्ट होहूं अउ तोर संग मशहूर साहचर्य करहूं। बड़ शानदार होथे जब आप परमेश्वर म ए हद तक बढ़थव, जिहां आप उठथव तो सबले पहिली आपके मन में परमेश्वर, ओकर भलाई अउ ये आथे कि ओ कतेक बने हे। ओकर बिल्कुल विपरीत, जैसे कतेक घांव जागे पर हमन अनुभव करथन, आप जैसने उठथव तो ओकर बारे में सोचथे जो इंसान आपके संग करे रहिस। जरा बताओ, आप में से कतेक जानथे? शैतान आश्वस्त करथे कि आप ओला अपन मन में रखव। मत्ती 6:12 ले 15, शायद एक जाने पहचाने वचन होए, फेर मैं चाहत हूँ आप जल्द ला देखव। अउ जैसे हमन ह अपन अपराधी ला माफ करे हव, कर्ज ला माफ करे हव अउ छूट दे हव, अउ ओकर विरुद्ध नाराज ला त्यागे हव, अब एकर डहार ध्यान देव, काबर कि हमन शायद सचमुच नहीं चाहतन परमेश्वर अइसने करे, फेर उ अइसने करथे। हमन सचमुच नहीं चाहतन कि परमेश्वर हमन ला वइसने माफ करे, जैसे हमन दूसर ला माफ करथन। हमन बड़ बरस ले प्रभु के ई प्रार्थना करत आए हवन, अउ हमन एकर से बड़ा आध्यात्मिक अउ पवित्र समझथे अपन आप ला। ओकर ऊपर ध्यान देवव, जे आप कहिथव, "परमेश्वर, मैं चाहत हूँ आप मोला वइसने माफ करो, जैसे मैं दूसर ला माफ करथों।" कतेक हमन लोग मन से औपचारिक रूप ले कहिथे, "मैं तोला माफ करथों," फेर उ पूरे माफी ले अलग होथे। यदि कोनो आपके शोषण करत आए हे, पूरे माफी के हमेशा मतलब संबंध के बहाली नहीं होथे, बल्कि ओकर संबंध एकर से है कि आप ओकर बारे में कइसने बात करथो, कइसने अनुभव करथो, ओकर बर कइसने प्रार्थना करथो, आप ओकर संग का होए देखे ल चाहत हो, आपके कइसे प्रतिक्रिया होथे जब आप ला पता लगथे कि ओला आशीष मिले हे। जी हो, बताओ, आज मैं ज्यादा गहराई में जाए वाले हूँ। मैं एकर से ऊपर उठे में आपके मदद करल चाहत हूँ। मैं खुद भी घलो के जंग लड़े हूँ भाई। गौर करो, आपके जीवन निम्न श्रेणी के होही जब आप ह ई बात मन से ऊपर नहीं उठू। आप ला एमे माहिर बनेल चाही, काबर कि ऐसे परीक्षा नो है जेकर आप ला जीवन में एक घाव सामना करेल पड़थे। आप ला अपन जीवन में बड़, बड़, बड़ घाव ई परीक्षा देल होही। झन सोचो कि केवल तेकर सेती कि आप गिरजा जात हो, आप ला ओहू नाराजगी नहीं होही, काबर कि अइसने होही। सो मत्ती 6:12, जैसे हमन ह अपराधी ला माफ करे हव, वइसने ते ही हमर अपराध मन ला माफ कर। आगू वचन डहार जाथन, हमन ला परीक्षा में झन लाव, फेर बुराई ले बचाव, काबर कि राज्य अउ पराक्रम अउ महिमा सब तोर हे। आमीन। अउ यदि ते इंसान के अपराध माफ करहू, ओकर दुस्साहसी अउ जानबूझ के करे पाप ल भुला देहू अउ अपन नाराजगी त्याग देहू, तो तुम्हर स्वर्गीय ददा घलोक तुम्हर अपराध ला माफ करही। यदि ते इंसान के अपराध ला माफ नहीं करहू, चलो, हमन ला अइसने व्यवहार करे ल चाही, मानो हमन ला एकर ऊपर यकीन हे। हमन ला प्रभु के प्रार्थना ला दोहराए ल नहीं चाही, काबर कि हमर विचार ले वो आध्यात्मिक लगथे। यदि ते इंसान के अपराध माफ नहीं करहू, ओकर मन के दुस्साहस अउ जानबूझ के करे पाप ला भुलाहू नहीं अउ अपन नाराजगी ला नहीं त्यागहू, तो तुम्हर ददा घलोक तुम्हर अपराध माफ नहीं करही, बिल्कुल माफ नहीं करही। हव, मैं सच कहत हूँ। ये बिल्कुल वैसे महसूस करे जैसे हे, मैं मानथौं। बड़ समय ले करत आए हौं अउ समझ सकथौं जब मैं ऐसे कुछ कहथौं, जे कुछ ऐसे होथे, हे प्रभु, मोला सचमुच एक ठन समस्या हे, हमन ला अपन आज्ञाकारी के स्तर ले ज्यादा शिक्षा मिलथे। हमन ला माफी के बारे में अउ कतेक प्रवचन मन ला सुनहू, तब जाके वो करे के फैसला करहूँ भई, तब जाके करहूँ। बहुत प्रवचन करे के जरूरत हे मोला। मत्ती 24:10। मत्ती 24 बाइबल के ऐसे अध्याय हे, जे दरअसल हमन ला अंतिम दिन के बारे म संकेत देथे। लड़ाई अउ लड़ाई के अफवाह, भूकंप अउ सूखा आदि, बहुत कुछ, बहुत कुछ। वचन 10, तब बड़ अकन आहत होही, ये अंतिम दिन के निशानी हे। तब बड़ अकन ठोकर खाही अउ दूर चले जाही अउ ओकर ऊपर अविश्वास करही अउ ओला छोड़ देही, जेकर ऊपर ओला विश्वास करना अउ आज्ञाकारी करे ल चाही। हमन ला फेर से लौटे ल चाही एकर पहली हिस्सा डहर। मैं चाहत हूँ आप सचमुच समझ लेव कि एकर का मतलब हे, कि जब आप अपन ला आहत होए ल देथव, त उ आप ला परमेश्वर संग आपके संबंध म आगू बढ़े ल नइ देथे। उ रद्दा के रोड़ा नइ होथे, एक ठन जाल होथे। इस शब्द के स्रोत यूनानी शब्द स्कैंडुलम हवय, जे दरअसल एक ठन हिस्सा रिहिस, उ जानवर के जाल के एक ठन हिस्सा रिहिस, जेमे चारा लटकाए जात रिहिस, शिकार के जाल म आकर्षित करे बर। सो शैतान ह एक ठन बहुत बड़ जाल डाल के रखे हे हमन सबो बर, अउ हमन ला उ जाल म फंसाए बर उ जे चारा इस्तेमाल करथे, उ हवय नाराज होना। कतेक घांव हमन बड़ नाराज हो सकथन, कतेक घांव छोटे से बात होथे, फेर दूनों मामला में हमन ला ओकर से निपट लेल चाही। अइसे बड़ अकन हे जे आहत होही। अंतिम दिन म आवव, वचन 12 देखथन। अउ बड़ अकन के मया ठंडा हो जाही, ये एक ठन कारण हे। मोर पाछू एक डेढ़ बरस में मया चाल, मया चाल, मया चाल, मया चाल, मया चाल ऊपर अतका प्रचार करे के प्रलोभन होइस, काबर कि हमन बड़ बुरे दिन में रहिथन अउ हमन एक दूसर ले नाराज नइ हो सकथन। आप समझथव ना? समझथव? हमन एक दूसर ले नाराज नइ हो सकथन। संसार म कोनो से नाराज होना घलोक बड़ बुरे हे, फेर अपन कोनो मसीही भाई बहन ले नाराज होना, कतेक घांव हमन सोचथन, मोर भावना ला चोट पहुंचाए ले पहिली ओला कुछ सोचे ल चाहे रिहिस। ये सच हे, फेर ध्यान देवो कि इंसान इंसान होथे। मोर विचार ले एकर दूसर पक्ष ई हे कि आप ह कतेक घांव कोनो ला आहत करे होहू, आप ला ओकर बारे में पता घलोक नइ होही, बड़ दुखी होके थक गए होही, चले गए होही। ये अंतिम समय के लड़ाई हे, जे आज पहिली ले ज्यादा प्रचंड लड़ाई बन गे हे। अंतिम दिन, अंतिम दिन में बड़ अकन आहत होही, जेकर कारण उ ठोकर खाही अउ उ मसीह ले दूर चले जाही, अउ बड़ अकन मया ठंडा हो जाही। शैतान हमर दिल ले ठंडा मया के गढ़ बनाय ल चाहत हे। उ नइ चाहत हे कि हमर एक दूसर ले बने संबंध होय, नइ चाहत हे कि हमन एक दूसर के परवाह करेन, अउ हमन ला अइसे होय ल नइ दे सकथन भई। अंतिम वचन जो ओतेक जरूरी हे, मरकुस 11:23 में जानथव कि आप ये वचन जानथव, फेर हमन असल में ओला नइ जानथन, काबर कि यदि हमन जानत होथन, त हमन नाराज नइ रहिथन। ओकर पालन करथन, जे बाइबल में लिखे हे, अउ सूरज ला अपन गुस्सा ऊपर डूबे ल झन दे तेन, मरकुस 11:23, मैं तोर से सच कहथों कि जे कोनो ह पहाड़ ले कहे कि ते उखड़ जा अउ समुद्र में जा पड़ा अउ अपन मन म संदेह झन करे, फेर प्रतीति करे कि जे कहिथों, उ हो जाही, त ओकर बर उही होही। आप सबो झन कहो, "आमीन।" मोला वइसने विश्वास मयारू हे। तेकर सेती मैं तोर से कहिथों, जे कुछु ते प्रार्थना करके मांगहू, त विश्वास कर लेव कि तोला मिल गिस अउ तुम्हर बर हो जाही, हो जाही। हालेलुया। विश्वास काम करथे। अउ बड़ अकन लोग मन ला वचन 23 अउ 24 पढ़े ल मयारू हे। फेर 25 अउ 26 बने नइ लगथे। अउ जब कभो ते खड़ा होके प्रार्थना करथव, त यदि तुम्हर मन म कोनो के डहार ले कुछ विरोध होय, त माफ करव, बात ला भुला देवव, छोड़ देवव, तेकर सेती कि तुम्हर स्वर्गीय ददा घलोक तुम्हर अपराध, दोष, दुर्बलता ला माफ करे अउ ओला भुला देवव। अउ यदि ते माफ ना करव, त तुम्हर ददा घलोक जे स्वर्ग म तुम्हर अपराध माफ नइ करही। त ई रिहिस सबले महत्वपूर्ण बात। यदि हमन दूसर ला माफ नइ करबो, त परमेश्वर घलोक हमन ला माफ नइ करही। रुकव, उहाँ बइठ के कुछ देर एकर बारे में सोचव। हमर विश्वास काम नइ करही। बाइबल हमन ला अइसे कहिथे कि हमन अपन समय बर्बाद करथन, जब परमेश्वर ले अपन बर कुछु करे के प्रार्थना करथन, हमर दूसर लोग मन से नाराज होथन अउ गुस्सा ला नइ त्यागथन, काबर कि सबले पहिली काम जे होए ल चाही, आप ला परमेश्वर अउ अपन बीच में ओकर से निपटना चाही, ओकर बाद आप ला प्रार्थना में ओकर से कुछु मांगना है। अउ ई होए बर जरूरी है, आप कहू, "मोर ओकर ऊपर बस नइ चलथे, जइसे मैं ह महसूस करथों।" मैं आपके भावना के बात नइ करथों, एकर कि आप कइसने व्यवहार करे के चुनाव करथव। मान ले लो, कोनो ह आपके भावना ला ठोस पहुंचाए हे, आपके शायद इच्छा नइ होही ओकर करा जाए के, ओकर गला में बांह डाले के, अउ गला मिले के। मैं समझ सकथंव, परमेश्वर ह समझथे, फेर मोर बात सुरता रखो, हमरा भावना के ढेर ले कुछु ज्यादा हवन। अउ जब तक हमन ओ करल नइ सीखबो जे सही है, तब भी जब हमन ला बुरा अनुभव होत होही, हमन सफल नइ होवत होबो अपन परीक्षा म। यदि कोनो आमीन कही, त मैं बने प्रचार करहूं। एक अउ बात हमन कुछ देर में जानबो, भजन 133 में है, लिखे है कि जिहाँ एकता होथे, उहाँ पर आशीष अउ अभिषेक घलोक होथे। बड़ अकन गिरजा में कोनो अभिषेक नइ होथे, काबर कि उहाँ पर सबो म अनबन होथे। आराधना के मार्गदर्शक पादरी ले नाराज है, वो पादरी गिरजा के वरिष्ठ सदस्य ले, अउ वो सदस्य पादरी ले नाराज है, सबो सभा पादरी ले नाराज। ओकर बाद कोनो ला डॉक्टर ले बुरे रिपोर्ट मिले, त गिरजा आथे, चाहथे पादरी चमत्कार बर सहमत होए, मोर संग सहमति के प्रार्थना करो। कोनो ऐसे के संग सहमति के प्रार्थना नइ कर सकथो, जेकर से आप नाराज हो, जेकर पीठ पाछू आप ओकर निंदा करथो, जेला आप आंकथो अउ जेकर आलोचना करथो। फेर मोर अपन भावना ऊपर बस नइ है, फेर आपके अपन काम ऊपर तो बस है। जइसने कोनो आप ला नाराज करे, आप ला सबले पहिली ओकर बर प्रार्थना करना है। मोला कतेक घांव एला अइसे कहना बने लगथे, "परमेश्वर, मैं नइ जानथों, ओह सचमुच कुछ गलत करे हे या नइ, मोर दिल आज अइसने है कि मैं ह एकर गलत मतलब निकाले हूँ, मैं जानथों कि कुछ बात गलत होथे।" फेर कतेक घांव आपके दिन बने नइ जा रहे होथे, अउ हर चीज आपके भावना ला चोट पहुंचाथे। मैं पहिली ले जानथों, काली मोला सावधान रहे ल चाही, काबर कि जब मैं सभा में से घर जाथों, मैं ह अपन भीतर ले सब कुछ उड़ेल दे देथों, अउ मैं भावनात्मक रूप ले ज्यादा संवेदनशील होथों। असल में मैं सीखथों कुछ परिस्थिति ले बाहर रहिना। कतेक घांव मोर बर बड़ अकन लोग मन के एती ओती रहिना भी बने नइ होथे, काबर कि आप जतका ज्यादा लोग मन संग रहिथो, ओतेक ज्यादा कोनो के ऊ कहे के संभावना होथे, जेकर से आप ला परेशानी भी हो सकथे भई। आप ला सीखे के जरूरत हे। जब हमन माफ करे से हिचकिचाथन, त हमर जीवन में हमेशा कड़वाहट जड़ पकड़ लेथे। ओकर बाद ओकर हमर जीवन में परमेश्वर के उपस्थिति पर प्रतिकूल असर होथे। हमन ला अपन दिल म माफ न करे के पहिचान करना सीखना है, ये बड़ जरूरी है। हमन ला हमेशा दूसर ला माफ करे ल चाही अउ खुद घलोक परमेश्वर ले माफी पाए के जरूरत है। मैं आप ला प्रोत्साहित करे ल चाहूँ कि आप परमेश्वर संग काम करव, ताकि अपन जीवन में माफ करे परीक्षा में सफल हो सको। जब आप ऐसे परिस्थिति में होथव, जिहाँ आप ला सचमुच पता होए कि आप ला कोनो ला माफ करे के जरूरत है, जल्दी ले उ करे के तरीका आप सीख जाओ। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जैसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।